बैठा रहे एकदम। इसके बाद आदित्य जी कि हमके पीछे तू कबले घुमैबू अपन बॉयफ्रेंड कबले बनैबू इहे जाने खातिर दिल बेकरार बा। अरे ए हो अरे ए हो एक एक दिल मंगवैया हजार बार पीछे पड़ल पूरा यूपी बिहार बा। मालूम भैया कि हमके पीछे तू कबले घुमैबू अपन बॉयफ्रेंड कबले बनैबू हमके पीछे तू कबले घुमैबू अपन बॉयफ्रेंड कबले बनैबू इहे जाने खातिर दिल में करार बा। अरे ए हो पीछे पड़ल पूरा यूपी बिहार बा। दिल धड़काता दिल धड़काता केहू के प्यार में केहू के प्यार में केहू के प्यार में दिल मस्ती भइल बा मस्ती मस्ती भइल बा मस्ती दिया हरदम इंतजार में दिल धड़काता दिल धड़काता केहू के प्यार में केहू के प्यार आगे भाव लगा सबके छोड़ा ध्यान हमारा पता हो दिल हमन के दिले आपत हो ऐसे गोड़े रे के ना देखो ये बबुनी हमारे बारे में कुछ तो कहा कोनो खाए वाला चीज ना की रहिया में चली बाटत हो पीछा कोई हमारी छोड़ दो काहे दिमाग बढ़त जात हो। दिल पूछत है बार बार अरे ए हो अरे हो पीछे पड़ल पूरा यूपी बिहार का कहल बहुत डिस्टर्ब होता अरुण भैया दीक्षित जी बड़ी डिस्टर्ब होता आदरणीय विश्वनाथ दीक्षित जी पैसा दे दे के डिस्टर्ब करते हैं घर के लड़के के पैसा दिले कौन जरूरत है। आदरणीय बड़ भैया श्री भोला राजभर जी कल्याणपुर के तरफ से हजारों हजार के पुरस्कार बा बहुत के प्रणाम बा बहुत दिक्कत होता दिल के दलानी में तोहरा के राखा सोरह भर कर प्यार हो हक चली अर्जुन के तो हमें बनल तू यार हो।
है उजाला के तो हवे आधार बा अरे ए हो अरे हो एक एक दिल मनौया पीछे पड़ल मुद्दा में बिहारवा